रायपुर के कलेक्टर ह जनदर्शन म गांव-गांव से आने वाला आवेदक मन के समस्या ऊपर तत्काल कार्रवाई के दीन हवे भरोसा। अभनपुर, तिल्दा सभी जगह ले आए आवेदन ऊपर होइस कार्यवाही। रायपुर के जिला कलेक्टर डॉक्टर गौरव कुमार सिंह ह आज जन समस्या निवारण बर जनदर्शन कार्यक्रम में आए आवेदन मन के त्वरित समाधान के जरिए सैकड़ों ऐसे आवेदक मन के काम ला आसान करिन, जेमन मन लंबा समय से सरकारी दफ्तर के चक्कर काट के परेशान रहिन। एमा कतको झन ऐसे भी गरीब पालक मन रहिन, जेमन के बच्चा मन के स्कूल में प्रवेश नहीं होवत रहिस हे या ओमन के लइका मन ला हॉस्टल में दाखिला नहीं मिलत रहिस हे। अइसने समता कॉलोनी में रहने वाला एक निवासी भारत साहू के पुत्र गौतम साहू छठी कक्षा के छात्र हे। मजदूरी करने वाला भारत साहू ह अपन लइका ला अच्छा जगह में नहीं पढ़ा पात रहिस हे, एखर सेती ओह हॉस्टल में निःशुल्क रहे के सुविधा के मांग करत रहिस हे। कलेक्टर जैसे ही ओकर आवेदन देखिन, तत्काल ही कुशालपुर स्थित हॉस्टल में लइका के प्रवेश करे बर निर्देश जारी करिन। उहें, ऑनलाइन तरीका से जुड़ने वाला अलग-अलग कस्बा के अधिकारी मन डहार ले भी प्राप्त होए आवेदन ऊपर कलेक्टर ह तत्काल समाधान के निर्देश जारी करिन। एमा आरंग, अभनपुर अउ तिल्दा के अधिकारी मन ऑनलाइन जुड़ करके वहां के आवेदन के बारे में कलेक्टर ला जानकारी दीन। एखर बाद कलेक्टर ह तुरंत वो समस्या के समाधान करे बर संबंधित अधिकारी ला निर्देश जारी करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।